ए दीदी चल लइका के लेके बड़ी तेज घाम भइल बा। चल हितैती में बड़ी तेज घाम होई। चल निकल लड़को रहा आदमी के सकेरे जाला तनी कहीं बार बाजार के मन में मानी तो ता लइका के घाम लग जाए। चलो जल्दी लगाई नहीं जाए के बाद चल लगे बालानी नहीं खे सारे खती नु लगे। चुप रह लइका के घाम उगल बा आज मार दी घाम हो तब सवेरे निकलेला मेहमानी में तो ये बार निकल तड़ी कम तेज घाम निकल गई। पदना के बेटा सुबेरे से रोवा था मन तो करते यही में करा के धसा दी। छोटकी छोटकी बड़ी तेज चलता रिश्ते सुना तनी तू पछुआ गइल बा का? पछुआई नहीं लड़कोरी आदमी के का करबू रात दूध पियावता होता नहीं पकड़ा तनी लइकवा का भइल बा हो? देखा तो वही पर से रोवा ताई एकर तबीयत खराब बा। द हेलो अपन लइका बड़ी रोवता दो ना दूध पिया दी एकरा के। छोटकी रे तो दूधे नहीं पे इतना रोते बा का कइले इसते हम तो देलर लोग थमले रहनी हो। अरे बाल हमरा लइका के मुआ दलसी हम नहीं की कुछ पहले काहे कुछ नहीं कइले ओकरा ठीक रहला तोरा दनी तबले ठीक रहला हम नहीं की कुछ पहले। अरे बाप रे बारे हमर बबुआ के मुआ दलसी छोटकी लइका हमार ठीक रहला तोरा गोदी में दहनी आई तब वहीं से ही चुप बाटे एकरा मतलब ते मुआ देले बड़ी हम नहीं की कुछ दीदी ना ते मुआ देले बड़ी हमर लइका पकड़ आई नहीं कुछ कइले हमार हई लइका पकड़ ना तो केस करे तोरा पर हई लइका पकड़ सरपंच जी के सामने फैसला होई जौन होई तो रउआ रखी ना ते ही लइका रखले रहो सरपंच जी के सामने फैसला होई। चल ठीक बा चल थोड़ा दूर और बाटा सरपंच जी के घर पहुंचे गए घरल समाज पंचायती में ना जाए रोम रोम भाइयों। सरपंच जी नमस्ते। नमस्कार नमस्कार। नमस्ते पंचायत। अरे बाल हमरा लइका भाई छोटकी मुआ देले बिया ना ये पंचे हम नहीं की मोइले ई कर लइका ल हमनी के जात नहीं है जा दोनों बहिन है जा हमनी के खास है ठीक हमनी के जात नहीं है जा मेहमानी हम कुछ दूर आगे बढ़ गई हाँ वैसे ही अपन लइका थमौली हमरा के घर से निकलली है तो कि बाबी हई धरबू तनी हमार साड़ी सरसरी आ लली है साड़ी ओड़ी तो अभी हमारा के लइका उइका दिलर लिया आगे हम कुछ दूर ले गई हाँ तो इकर लइका कुछ रोत वत सुगुआत ना रहा हम इकरा के दे देनी है लइका। अभी लेते कहतड़ी कि हमारा लइका के कौनी तरह का कइले हे मुआ देले हे सौतीनिया तना भर रास्ता गरियावत आइल बड़ी हमरा के हम कर लइका नहीं खिले तो वही बार से हम कहते तुम का कइलू का धइलू हमरा के देलू हम खाली रोक ले लेबन त ई अक्षर हम लगा रहल के गो हमर लइका ला दिल के टुकड़ा हमनी के दनिया खिलावे के मुआ दली है लइका के रउए फैसला करे के बा। ए लइका तहार हो। हां लइका हमार हो उनका के दहलू खिलावे के दनिया तो खिलावत ले चलो अब फिर वो लइका दे दलिया तारा के। हां लइका जिंदा रहलो ना दली तो लइका जिंदा ना रहलो हम दनिया तब लइका जिंदा रहलो आ उ दलिया तना जिंदा रहलो ना एगो कार बा फैसला हो जाई बोली दोनों जानी खड़ा होखा जा देखा जा फैसला ये बा जे लुगा खोल के नाची ओकरे फैसला होई। ठीक बात हमके मंजूर बा। हाँ तो विचार करा जा सोच ला जा। छोटकी तोरा मंजूर बा के नहीं खे? हमारा मंजूर नहीं खे। ठीक बा हमारा मंजूर बा हम लुगा खोल के दिखा सकिले। रुक जा फैसला हो गई कि के लइका के मुंगौले बा के मुंगौले बा ई लइका के तू मुंगौले बाड़ू। हाँ मुखिया साहब पीछे हम देखनी हो आकनी हो सोइला पंचायत कर लेलर में ये मुंगौले भी ये मुंगौले भी हम देखनी हो पीछे जाओ तो पीछे तू ओने का करत लो ए खेती गोरे खेत बारी देखे। अच्छा मतलब खेते घूमे गइल हां तो देखनी सब कहानी को तो देखला लइका उहा मुंगौली ये मुंगौले भी के तरह के मुंगौली है मुआ के लइका ले बिया अल्लाह को पर दुहार लो लाते दाब के वो तेरे बबी लइका ले ले। अच्छा हमरा दे दुखाता कुछ बढ़ली हो खुदे बाबू देखे पिया दी
तो फिर अगले फिर को अरे बाप रे हम बाप ही हमर लड़का को लड़का ये मुंह ले हां सब तो बता देखनी हो बोल ए हाँ है ना उठबो हाँ एकरा के हाँ मार 50 लाभदा इसे लड़के काम न होला बहुत मन बड़ी मोलो भी काम वाले। दिया ओकरा अरे बाप रे बाप काम न होला अरे बाप काम न होला अरे बाल गाड़ी मारा अपना लड़का के अपने अरे मुंह बाल छोड़ दो, ये हो